वेलकम टू माय न्यू ब्लॉग। अज जो वेलोग आहे कच्चे में बरसात की मौसम तमाम खूबसूरत मौसम तव्हांखे असां वेलोग ठाहे ॾेखारींदासीं कच्चे खूबसूरत मौसम में अचो त ॾिसूं था फसलनि में केॾा मज़ा लॻा पिया आहिनि। वॾो मज़ो लॻो पियो आहे। हल्की हल्की बारिश बूंद बि हले पई। अचो त हलूं था अॻिते वीडियो जी तरफ़। ठीकु आहे गाइस, असांखे सपोर्ट कयो, लाइक कयो, कमेंट कयो। त पोइ दोस्तों बारिश शुरू थियण वारी आहे। बारिश जे इंतज़ार में वण टिण पखी पकण ही बूटा सावक ही ज़मीन सभु इंतज़ार में त कॾहिं रहमत जी कणी पवंदी। छो त रहमत में बरकत, ख़ुदा जी रहमत आहे। ऐं मां बि ॾाढो इंतज़ार में हुउसि त बारिश जूं कणियूं कॾहिं मुंहिंजे सिर ते ईंदियूं, छो त मां बि हिकु रहमत जे इंतज़ार में हुउसि, रहमत ऐं बरकत जे इंतज़ार में। इंशाअल्लाह बारिश ख़ैर सां वसंदी, ख़ैरियत सां तमामु सुकून ईंदो, तमामु सुकून मिलंदो सभिनी खे। अगरि तव्हांखे बि बारिश पसंदि आहे त कमेंट कयो ऐं तव्हांखे कीअं थो लॻे वेलोग, इहो कमेंट में तव्हां ज़रूरु असांखे ॿुधाईंदा। तव्हां बि वेलोग ठाहियो, यूट्यूब ते चैनल ठाहियो, तव्हां बि पंहिंजी ज़िंदगी शेयर कयो। ख़ूबसूरत मौसम आहे, अॼु घुमण जो ॾींहुं आहे। तमामु मज़ो बि अचे पियो घुमण में। तमामु ख़ूबसूरत ॾींहुं आहे ऐं मौसम तमामु प्यारी आहे ऐं तमामु मिठी मौसम आहे। त असांजे व्लॉग खे असां सपोर्ट कयो, फुल ॾिसो ऐं लाइक कयो, कमेंट कयो ऐं सब्सक्राइब कयो। तव्हांजी सपोर्ट मिलंदी इंशाअल्लाह असां अॻिते वञी करे सुठा व्लॉग ठाहींदासीं। तमामु ख़ूबसूरत वीडियो अॼु असां नज़ारा तव्हां सां शेयर कंदासीं इंशाअल्लाह। मौसम तमामु प्यारी, तमामु ज़बरदस्त मौसम आहे। तो बादल भी भरिजी आया आहिनि, लॻी विया। असांखे घर पहुचण में तक़रीबन अधु कलाकु लॻी वेंदो। असांजे ब्लॉग खे, असांजी वीडियो खे, असांजे चैनल खे सपोर्ट कयो। सिंधी वाइरो जिथे बि सिंधी रहनि था दुनिया जी हर कुंड कच्छ में, जिथे बि रहनि था त असांखे सपोर्ट ज़रूरु कंदा। असांजी सादगी ज़िंदगी आहे, ॻोठाणी ज़िंदगी आहे, जेका असां तव्हां सां शेयर कंदा आहियूं ऐं तव्हांखे अगरि पसंदि अचे त असांखे ज़रूरु सपोर्ट कयो। असां बाबा ॻोठाणा माण्हू आहियूं, शहरे ज़ारे कोन आहियूं, ॻोठाणा माण्हू आहियूं, सादा माण्हू आहियूं, गाह बखेड़ा माण्हू आहियूं। तमामु ख़तरनाक थींदी पई वञे, अञा टाइम पियो आहे, अञा मंज़ल पई आहे, पर मौसम में मज़ो बि अचे पियो, थधी थधी हवा बि लॻे पई। ॻोठनि में मज़ा ई पंहिंजा हूंदा न अलॻि छो त हिते साफ़ पाणी, थधी हवा ऐं ख़ूबसूरत मौसम, खुलिया नज़ारा, माना ॻोठनि में मज़ा ई अलॻि हूंदा आहिनि। शहर में रहनि था उन्हनि खे ॻोठनि में मज़ो तमामु घणो ईंदो ऐं तमामु बहितरीनु ज़िंदगी आहे हिकु ॻोठाणी, तमामु सादगी ज़िंदगी आहे। छो त हिते सब्ज़ी बि ताज़ी ताज़ी मिले थी ऐं साई मिले थी ऐं पाणी बि साफ़ु, हवा खुली थधी, तमामु बहितरीनु मज़ो आहे। तव्हां ॻोठनि में रही ॾिसो, तमामु तव्हांखे घणो मज़ो ईंदो। ऐं ॿिया सिंधी भाइरनि खे चवां थो त तव्हां बि पंहिंजा व्लॉग ठाहियो ऐं यूट्यूब ते पंहिंजा शेयर कयो, व्लॉग ठाहे शेयर कयो। त तव्हांखे ठाहिण नथा अचनि त मां तव्हांखे ट्रेंड कंदुमि ऐं यूट्यूब चैनल तव्हांखे ट्रेंड कंदुमि, सॼो तव्हांखे ट्रेंड कंदुमि। तव्हां व्लॉग ठाहियो, यूट्यूब ते अपलोड कयो ऐं पंहिंजे ॻोठनि जा नज़ारा ऐं पुराणियूं यादूं ॿियनि सां शेयर कयो, जीअं त उहे यादूं असांखे विसरी वियूं आहिनि, उहे यादूं नयूं उन्हनि खे ताज़ियूं कयूं ऐं शेयर कयूं ॻोठनि में। ठीकु आहे न? त मां पाण मज़े मज़े सां गाॾा वञी रहियो हुउसि, जीअं बरसाति जो इंतज़ार बि हुयो त ईअं बरसाति पवे ऐं बरसाति जो मज़ो वठां। पर आख़िरकार बरसाति मूंखे देरि सां घस ते अची पहुती त मां बरसाति में घणो मज़ो वरितमि ऐं हल्की हल्की किथे किथे बूंद बि हले पई समय समय। आख़िरकार बरसाति थोरी स्पीड सां थी वई त मां मोबाइल लिकाए छॾियमि, जीअं पाणी में ख़राबु न थिए। हीअ गांव वेचारियूं बि ॾिठियूं हुयूं बरसाति में ॿार, तो मज़ो तमामु घणो आहे।
मूंखे बि ॾिसे न बारिश पई वसे कणक पई हले। उहे गाइस बरसाति शुरू थी वई आहे ऐं असां कोशिशि कंदासूं